बिलासपुर सीपत के ग्राम पंचायत नरगोड़ा के पंच अउ ग्रामीण मन सरपंच अउ पूर्व सचिव के खिलाफ मोर्चा खोल दिए हे। ओमन 14 अउ 15वां वित्त अउ मूलभूत के राशि के लाखों रुपया गबन करे जाय के शिकायत सीएम अउ पंचायत मंत्री के नाम कलेक्टर ले कार्यवाही के मांग करे हे। उहें, सरपंच प्रतिनिधि फूलबाई प्रजा खरे ह लगे सब्बो आरोप ल बेबुनियाद अउ निराधार बतात हुए जांच म सब्बो सच्चाई आघू आ जाय के बात कहे हे। शिकायत म पंच अउ ग्रामीण मन सरपंच फूलबाई खरे ल विभिन्न मद के राशि, पंचायत के बिना बैठक के फर्जी प्रस्ताव पास कर लाखों रुपया गबन कर लेहे जाय अउ बिना पंचायत म कार्य कराए बिना कई व्यक्ति मन के नाम से चेक काट के गबन करे जाय के साफ आरोप लगाए हे। ग्रामीण मन बताइस के नरगोड़ा ग्राम अब तक विकास ले कोसों दूर हे। कोनो भी प्रकार के कोई भी विकास कार्य ठीक ढंग ले नइ होए हे। ग्रामीण मन कोनो भी शासकीय सुविधा के ठीक तरह ले लाभ नइ मिल पाए के कारण होवत समस्या ल लेके भी शिकायत करे हे। ग्रामीण मन सरपंच ल पेड़ काटे जाय अउ सही ब्यौरा नइ देहे जाय के घलो जांच अधिकारी मन ल बात कहिस। सोमवार के शिकायत के आधार म जांच दल प्रभारी जिला अंकेक्षक अशोक धिरही, सहायक आंतरिक लेखा परीक्षण अधिकारी दीपक शर्मा अउ दीपक घोष ह नरगोड़ा आके ग्रामीण मन के बयान दर्ज करिस अउ उच्चाधिकारी मन ले सौंपे जाय के बात कहिस। जांच के दौरान गबन म पूर्व सचिव के भूमिका, तालाब अउ अन्य मद के राशि के पइसा के हिसाब म भी गोलमाल देखे गइस। बता दन के इहां 2 बछर के कार्यकाल म अब तक चार सचिव मन के पोस्टिंग हो चुके हे। जांच अधिकारी मन बताइस के सबके बयान दर्ज कर लिए गए हे। तथ्य अउ रिकॉर्ड के सही जांच के बाद कार्यवाही होही। अब देखना ये होही के रिकॉर्ड जांच के बाद काकर पक्ष म निर्णय आथे अउ ये पूरा मामला म कोन दोषी होही। शिकायत करता है, उसको नोटिस दिए थे कि भाई 33,75,000 का, उसका निष्पक्ष जांच होना चाहिए। किन किन बातों को लेकर के आपने शिकायत की है? विकास कार्य के लिए 14वां वित्त, 15वां वित्त का जो टैक्स का पैसा, ये सब चीज़ का मतलब जो है, मतलब जांच होना चाहिए कि हमको उतना ज़्यादा मतलब मालूम तो नहीं है क्या क्या हुआ है, लेकिन विकास जो है वो कुछ नहीं हुआ है। यहाँ 2 साल में कार्यकाल में सचिव काफ़ी बदले गए हैं, तो क्या उसके लिए सिर्फ सरपंच जिम्मेदार है? नहीं, सरपंच तो जिम्मेदार व्यक्तिगत तो नहीं है उसमें, मतलब अब गांव का मतलब ये है, अब गांव के बारे से अब ज़्यादा तो मैं कुछ नहीं बोल सकता, प्रशासन की भी जिम्मेदारी है। मन पैसा का कम से कम उनकर खाता में डाल के और जो मजदूरी करे हे तेकर खाता में कम पैसा आया है। अउ का शिकायत है तुम्हारा? मोर शिकायत यही है कि गांव में जो भी होथे, तालाब लीलाम होथे और कुछ भी होथे, तो गांव बस्ती के जोरा ही नहीं, अपन मन की मर्जी करथे, जो भी पाथे वही करथे। और पेड़ पौधा का गांव के हक के चीजें, छाया चीजें जबरदस्ती मन काट खपीट के बेच भांज दिए। और पानी बर हमका तरसत हन हम। ये बोल रहा हूँ कि जैसे शिकायत किए हैं तो उनको कुछ फल भी मिलना चाहिए। बिना मतलब के उंगली करना, एक तो इतना तरक्की हुआ नहीं है आज तक, और उंगली मतलब करना मतलब तरक्की को रोकना। ये मतलब जैसे पुराना पंचायत था ना, उसी टाइप से ढप मतलब करना चाहते हैं ये लोग, और मैं इससे ज़्यादा कुछ बोलना नहीं चाहता। सचिवों का जो लगातार अदला बदली होते गया है, उससे काफ़ी ग्राम पंचायत का कार्यों में रुकावट आई। बहुत ज़्यादा रुकावट हुआ। और सचिव के नाम से ही इतना समस्या जो हुआ, अभी तक हुआ है सब। हाँ। इनका जो आरोप है पैसों को लेकर के, वो तो सब सबूत के साथ मिल जाएगा। तो अनियमितता के बारे में अपन नहीं बोल सकते, है ना। अभी तो हम खाली जो है, जो शिकायतकर्ता थे, वो शिकायतकर्ताओं का बयान लिए हैं, सरपंच के लिए हैं बयान, सचिव का बयान लिए हैं। उसमें तीन चार सचिव कार्यरत थे इस पंचायत में, तो वो उसमें से दो तीन सचिव जो है उपस्थित नहीं हुए हैं। उसका अभिलेख जो है इनके पास, अभिलेख अपूर्ण है, प्रभार सूची इनके पास नहीं है। उनको जो है संबंधित को पुनः जो है नोटिस जारी करके पुनः बुलाया जाएगा। फिर पूरे जो शिकायत करते हैं उसके हिसाब से कौन कौन सा कार्य जो है उनके द्वारा किया गया है, जो रोकड़ बही में अंकित किया गया है, वो निकालने के उपरांत जो है वो अपना क्या बोलते हैं, सब इंजीनियर के माध्यम से उसका स्थल का निरीक्षण कराया जाएगा। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।